अस्सलाम वालेकुम, मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़। इस टाइम मैं अपने शहर बिरानी में काफ़ी वीडियो बनाई है, आज एक नई वीडियो बना रहा हूँ। यो बिरानी शहर है, बिरानी शहर के अंदर यो गली है, यो नाम भी लिख रहा, कदी यो बोर्ड सा बनाया था छोटा सा, यो लग रहा है, यो मेरा नाम लिख रहा राणा रमज़ान। तो यो गली है जो आप देख रहे हो, पूरा ट्रांसफार्म लगवाया था मैंने यो 100 पावर का ट्रांसफार्म। यो ट्रांसफार्म जो लग रहा है, यो देख लो। यो नया ट्रांसफार्म लगवाया था मैंने, अपनी मेहनत करका, कोशिश करका, कदी हैदराबाद, कदी नवाबशाह, कदी इस्लामाबाद चक्कर मार का। यो एक ट्रांसफार्म नहीं लगवाया था, शहर में मैंने तकरीबन 10 नए ट्रांसफार्म लगवाए थे 100 के, और तकरीबन 100 तै ज़्यादा नए खंभे लगवाए थे और पूरे शहर में तार लगवाई थी। टंडो आदम तै बिरानी, बिरानी तै जामकोट, पूरा फीडर टूटो होया था, वो नई तार लगवाई थी। आठ ट्रांसफार्म टंडो आदम में और 116 खंभे और तार लगवाई। चार ट्रांसफार्म नवाबाद में, 47 खंभे नवाबाद में लगवाए। और ग्रिड स्टेशन वास्ते भी कोशिश करी, वो भी बनवाया था। आम आदमी हूँ, गरीब आदमी हूँ, ना कोई लीडर हूँ, ना लीडर बनना चाहता। तो आज वीडियो बनाने का मकसद यो है कि खाली हम बात कोनी करते, अल्लाह का शुक्र है, काम भी करा, मेहनत भी करा। यो ट्रांसफार्म नज़र आ रहा है भाइयों ने, ये देख लो, यो गली है, ये इस गली में मेरा घर है भाइयों। यो रोड उरा तै नवाबाद जावा, नवाबाद तै कंडियारी, कंडियारी तै सिंधड़ी और सिंधड़ी तै भाई मीरपुर और फिर यो खिपरो भी जावा। यो जो रोड जा रहा और इस तरफ यो रोड टंडो आदम जा रहा। तो ये 100 का ट्रांसफार्म है और यो शामी गली नज़र आ रही, उरा एक और ट्रांसफार्म है। तो आस्ता आस्ता जितने भी ट्रांसफार्म लगवाए हैं, सब की वीडियो बनाऊंगा रोज़ाना की बुनियाद पर। यो जो ऊपर तार है, फीडर है यो, ये जो तार नज़र आ रही, वो शामी एक खंबा, वो भी भाई लगवाया था मैंने। ये एक खंबे कोनी है, 200 खंबे हैं और तार हैं। ये तार ऊपर जो है ना, बिल्कुल कमज़ोर हो गई थी, टूट का गिर जग रहा थी नीचे, तो ये मोटी तार लगवाई थी टंडो आदम तै बिरानी और जामकोट तक। पूरे शहर में। तो अल्लाह का एहसान है, अल्लाह का शुक्र है, अल्लाह पाक ने कामयाबी दी। और जब यो काम करना हमने शुरू करा, तो काफ़ी भाइयों ने मजाक डाया, बोला, "भाई, लोग तो मीटर भी नहीं लगवा सकते, तो खंबे ट्रांसफार्म लगवावेगा।" 2.5 साल तक कोशिश करी, मेहनत करी, बस के ऊपर बैठ का, चिंगची में बैठ का, पैदल जाका, आका, बड़ी मेहनत करी और अल्लाह पाक ने बड़ी कामयाबी दी और शहर में यो काम कराया भाई। न म्हारा कोई सियासत का ताल्लुक है, न कोई सियासी एजेंडा है। बस जिब सोचा, जिस काम वास्ता मेहनत करा भाई, अवाम का भला हो। और भाई, भी यो जो 30 लाख शहीद और गाजी दीन इस्लाम के नाम पर, कलमे के नाम पर, दो कौमी नज़रिए की बुनियाद पर पाकिस्तान बना। और जो पाकिस्तान बना तो फिर पाकिस्तान हिजरत करके आए। जहाँ पाकिस्तान बना, यो भी हिंदुस्तान था, जड़ा तै हिजरत करके आए, वो भी हिंदुस्तान था। कच्छी, गुजराती, काठियावाड़ी, मारवाड़ी, राजस्थानी, मेवाती, हरियाणवी, रांगड़ी, पंजाबी, उर्दू, गोजरी, कश्मीरी, बंगाली, केरालवी, ये जितने भी हैं, हिजरत करके आए, करोड़ों एकड़ छोड़ के आए, अदले के बदले आए, तबादले के तहत आए, और ये जितने भी आए, पूरा सिख थे, हिंदू थे, वे इंडिया चले गए। उननै म्हारे लोगों की जगह मिली, घर मिले, जमीन मिली, करोड़ों एकड़। उरा के दाईं ये नंगे भूखे खानाबदोश आए। तो हमने कोशिश करी इन शहीदों की, गाजियों की याद में लाहौर में वाल्टन कैंप में यादगार बननी चाहिए। बनी तो बार बार तख्ती लगी, खाली बनी कोनी। चार दीवारी, म्यूजियम, ऑडिटोरियम, अकेडमी, लाइब्रेरी, ज़मीनों का रिकॉर्ड, शहादतों का रिकॉर्ड, सन 46 के इलेक्शन का रिकॉर्ड रखा जावा। और भाई, हमने मेहनत करी सब जगह, कराची में, लाहौर में, पिंडी में प्रोग्राम करे, शहीदों वास्ते दुआ करी, दरख्वास्त दी, हर लीडर तै मुलाकात करी। तो इब भाई, 2023, 11 फरवरी, हफ्ते के दिन मोहतरम जनाब शहबाज शरीफ साहब, वज़ीर आला पंजाब मोहसिन नकवी साहब, ख्वाजा साद रफीक साहब नै आका वाल्टन कैंप पर 40 अरब मंजूर करके काम भी शुरू करा दिया। तो म्हारी थारी यो भी कामयाबी है। और उठा हम कोशिश करेंगे, 23 मार्च नै प्रोग्राम करेंगे, ताकि यो काम शुरू होया तो यो तख्ती लगा म्हारे थारे इलाके की, हर ज़िले की, गुड़गामा, रोहतक, हिसार, करनाल, अम्बाला, पटियाला, दिल्ली और तमाम ज़िले, गांव, उनके नाम लिखे जावां, शहीदों के, गाजियों के, ज़मीनों का रिकॉर्ड है जो वो रखा जावा उठा लाहौर में। तो यो थोड़ा मैंने ट्रांसफार्म यो लगवाया था, यो एक आ। कल ना भाई फिर दूसरा ट्रांसफार्म, उसकी भी वीडियो बनाऊंगा, ज़रूर देखिए। यो मेरा चैनल भी है, राणा रमज़ान SKR YouTube channel, इन्हें सब्सक्राइब करो ज़्यादा से ज़्यादा। और पेज है मेरा राणा रमज़ान SKR, इन्हें फॉलो करो। और एक पेज नहीं बल्कि आईडी है, पेज मेरा हरियाणवी मेवाती मारवाड़ी आवाज़, इन्हें भी फॉलो करो। बड़ी मेहरबानी भाई, अल्लाह खुश रखे। ये उरे बुजुर्ग बैठे हैं अपने। क्या हाल है तेरे? ठीक ठाक है? अल्लाह करम दुआ। यो भाई म्हारा थारा प्यारा बुजुर्ग है, मुगल बिरादरी ता ताल्लुक है इसका। और भाई यो शेख बिरादरी ता ताल्लुक है, मोहम्मद शरीफ शेख, अब्दुल हमीद शेख, यो अब्बासी है, यो मेरा भतीजा, यो मडाड है भाई, भाणजा मेरा। बिरानी शहर में हरियाणवी बोली के भाई बहुत हैं बुजुर्ग। उरा भाई रांगड़ भी हैं, शेख भी हैं, कुरैशी भी हैं, मुगल भी हैं, अब्बासी भी हैं, सैयद भी हैं, घणी बिरादरी है। तो यो बाबा मन्ने बात करी, ट्रांसफार्म जो ये लगा रहा, कदी ये लोग न्यू सोचा राणा हुए टिटकारी मार रहा, कुछ याद है मन्ने लगवाया था या नहीं लगवाया था? लगवाया था भाई, तन्ने लगवाया था। तो भाइयो, इस शहर में राणा रमजान ने लगवाया था भाई। इस शहर में भाई 10 तै ज्यादा ट्रांसफार्म है और भाई 100 तै ज्यादा खंभे हैं। बिजली की भाई बड़ी किल्लत रहा करती, राणा रमजान की मेहरबानी, इसने ट्रांसफार्म लगवाया। तो यो जळ ज्या करा था ट्रांसफार्म, एक एक महीने, 15-15 महीने परेशानी हुआ थी। तो इस करके हमने मेहनत करी थी, कोशिश करी थी। और मैं भाई कल ना फिर दो वीडियो बनाऊंगा, एक ट्रांसफार्म पर और एक भाई उरे बिरादरी के भाई हैं, इनका इंटरव्यू लेऊंगा। कल ना इंटरव्यू देवेगा भाई, हैं? मेहरबानी, मेहरबानी। यो मडाड है भाई, सूर्यवंशी। अच्छा, इंडिया में कौन सा गांव था थारा? जिला रोहतक। हाँ। गांव खुडाली। गांव कौन सा? खुडाली। खुडाली। जिला रोहतक, गांव खुडाली। म्हारा भी जिला रोहतक था, बाकी पीछा था म्हारा हिसार भी था। भाई थारा तो करनाल था। अच्छा, गांव थारा? उरलाना, बड़ा उरलाना। बड़ा उरलाना। आपका गांव कौन सा था बड़ों का? हमारा गांव था करेंटी, जिला रोहतक। जिला रोहतक? हाँ, गांव करेंटी, स्टेशन लगा था करेंटी का। अच्छा, अच्छा, बड़ी बात है भाई, बड़ी बात है। यो भाई छोरा, यो भी शेख है। थारा कौन सा गांव था बड़ों का इंडिया में? टटोली, जिला रोहतक। बड़ी मेहरबानी भाई।